हाँ, तो हमारे गांव में आज तिहार है कुर्रू में, तो इसलिए कबड्डी मैदान पे जहाँ कोई भी है मंच पर आने की कृपया करें। यहाँ पर कबड्डी का शुरू होने वाला है। आज कुर्रू गांव में तिहार भी है, तो इसलिए कबड्डी और खो का मैच चलेगा। तो यहाँ पर सब कोई कबड्डी वाले खेले और खो खेले, यहाँ पर आ जाए देखने के लिए भी। बहुत सारे कुर्रू गांव के और भी बहुत दूर दूर से आए। अतकी चाड़ के ऐलान कर रहा हूँ गांव भर को, लेकिन कोई नहीं सुन रहे। बाजा में लई पल्स फोड़ो। कतेक लात तक बुलुच बुलुच करत हस, 20 के पी के 40 के बात करबे। ने गा, अतकी चाड़ गांव भरक ला चिकरत हँव, लेकिन कोई नहीं सुनत हे। गांव भरक ला बलात हँव कबड्डी मैदान में आए, लेकिन नहीं आ रहे। डोकरी डोकरा त पी के लाप दे हम ओकर स्टेज में। त आज का हे गा? तिहार गुंजय। ओ जगह कौन डोकरा आत हे? कहाँ गा? ओ दे दुगा। आत हे। किसे के दाऊ? हाँ गा। काला चिकरत हस ते? ने गा, गांव भर के ला चिकरत हँव, कोई नहीं आते। कबड्डी मैदान में भी बने दाय रही। खो कबड्डी। एक घाव चिकरत तो हँव गा। एक घाव तो चिकर दे एक गा। अगर नी आही ना तो सियाने सियाना खेल ही। हाँ, कुर्रू गांव में कबड्डी का ऐलान हो रहा है, तो खेलने वाले ये कुर्रू गांव में आ सकते हैं। कोई भी हैं यहाँ पर कबड्डी मैदान पे आए के कृपया करें। कबड्डी मैच शुरू ही हो रहा है। हमारे गांव में आज तिहार है कुर्रू में, तो इसलिए कबड्डी मैदान पे जहाँ कोई भी हैं मंच पर आने की कृपया करें। यहाँ पर कबड्डी का शुरू होने वाला है। आज कुर्रू गांव में तिहार भी है, तो इसलिए कबड्डी और खो का मैच चलेगा। तो यहाँ पर सब कोई कबड्डी वाले खेले और खो खेले, यहाँ पर आ जाए देखने के लिए भी। बहुत सारे कुर्रू गांव के और भी बहुत दूर दूर से आए। हाँ, तो हमारे गांव के आ चुके हैं मैदान पे, तो अभी होगा शुरू। यहाँ पर देखते हैं, आवत हे, फिर और भी आ रहे हैं, देखते हैं, और एक टीम भी आ सकता है। महू खेलहूँ गा। ते कौन पार का आस गा डोकरा? धान कुटे गा, ओकरे बेटा हूँ मैं, जाने? अच्छा, एंट्री फीस धरे हस? नहीं धरे हँव। त का धरे हस? राजश्री धरे हँव, खाबे त बता। देना था। चल दो ते एमने फटी रहे। इसको निकाल दो जरा। हो गया। दो, फटी रहे। इसको निकाल दो जरा। लो तो है घसाट दो। कर दो। रुको। जा, ते दाऊ, डोकरा है। ते, ते। हाँ, एक, दो, तीन, चार, बराबर। जहाँ कोई भी हैं देखने वाले वासियों, यहाँ पर मैदान पे आ चुके हैं खेलने के लिए। हाँ, तो देखते हैं और कौन कौन आते हैं, और भी आ चुके हैं। यहाँ पर कबड्डी मैदान भी शुरू होने वाला है अभी कुछ टाइम में। यहाँ पर ठुक ठुक मास्टर में, चूना मास्टर में यहाँ पर हैं। हाँ, तो चले वासियों, जाएंगे यहाँ पर कबड्डी मैदान पे। चलो कबड्डी मैदान पे। जी हाँ, यहाँ पर कबड्डी मैदान पे आए के कृपया करें। कबड्डी मैच शुरू ही हो रहा है। चल। हाँ, कुर्रू गांव में कबड्डी का ऐलान हो रहा है, तो खेलने वाले ये कुर्रू गांव में आ सकते हैं और खो भी चलेगा। हाँ, तो हमारे गांव के आ चुके हैं मैदान पे, तो अभी होगा शुरू। यहाँ पर देखते हैं, आवत हे, फिर और भी आ रहे हैं, देखते हैं, और एक टीम भी आ सकता है। आज कुर्रू गांव में तिहार भी है, तो इसलिए कबड्डी और खो का मैच चलेगा। तो यहाँ पर सब कोई कबड्डी वाले खेले और खो खेले, यहाँ पर आ जाए देखने के लिए भी। बहुत सारे कुर्रू गांव के और भी बहुत दूर दूर से आए। हर हल्ला करत हस गा, मंद पिया है कसन, 20 के पी के 40 के बात करने आए। कतेक लात तक बुलुच बुलुच करत हस, 20 के पी के 40 के बात करबे। ने गा। का समझा दऊ तोला का? चल, चल। मैं तो छुड़ा जाऊँ। काला हर चिकरत है। ठीक है, काला चिकरत है। तहाँ एक झन नहीं बोले, डोकरी डोकरा तो पिया। रुक गा, शुरू। काला चिकरत है जते कबे। तू चल। ने गा एक घाव तो चिकर, ओ, अत्ता तो आहे कि। अच्छा, रुक चिकन दे। चल। मैं गा एक घाव तो चिकन। चल। ओ दे गा कोन डोकरा आत हे। कहाँ गा? ओ दे तो गा। आता है। ये तो किधर? किसे के दाऊ? हाँ गा। काला चिकरत हस ते। ए गाँव में कबड्डी पुरस्कार में हों त कोई नहीं आते। गाँव भेरक ला चिकरत हूँ, कोई नहीं आते। का हो गया हमेला? महू खेलहां गा। ते कोन पारा के दाऊ आस गा? ते कोन पारा के डोकरा आस गा? ते कोन पारा के डोकरा आस? ते कोन पारा के आस गा डोकरा? धान कुटे गा, ओकरे बेटा हूँ मैं, जाने? अच्छा।